जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों परी। संगवारी हो, तो मैं आप मन के साथ में बैठे हूँ और आप मन से गोठ बात करत संगवारी हो। अउ आज हो गिसे अंधेरा, मतलब कि पानी गिरे जैसे हो गई संगवारी हो। लगभग मोर हिसाब से सभी तरफ होए होही, आप तरफ होए है ना, लेकिन हमारे साइड ना बदली करे संगवारी हो, और अभी भी बदली करे हवा है ना। लेकिन आज कहीं जाने वाला रहे हूँ बाहर, लेकिन ट्रेन नहीं मिली संगवारी हो। शाम को ट्रेन रहिसे, तो जबकि मैं नहीं गए हूँ, मैं अपन पापा घर जाने वाला रहे हूँ, लेकिन ट्रेन नहीं मिलिसे, तो नहीं गए हूँ। तो आज मैं सोचे जो बोले रहे हूँ, है ना, साड़ी दिखा के बोले रहे हूँ, एनिवर्सरी में मिले वो सब साड़ी है ना, जो मिले शादी वादी में, वो साड़ी दिखा के बोले संगवारी है ना। तो संगवारी हो, मैं सोचे ओला बोले रहे हूँ, तो संगवारी हो, मैं सोचे थोड़ा बहुत बातचीत करना चाहिए। और फिर ओकर बाद मैं हा जो बोले रहे हूँ संगवारी हो, साड़ी दिखा के ओला दिखा के मैं पूरा मैं बैठे हूँ संगवारी हो, है ना। तो संगवारी हो, मैं आप मन ला साड़ी जरूर दिखाऊँ, शादी के जहाँ जहाँ गे रहे छत्तीस शादी के ना। तो मोर आधा जो साड़ी संगवारी हो, तो कि इहें लही गाँव में, और बाकी ह साड़ी मन ह मोर घर में संगवारी हो। तो ऐसे का है कि मोर साड़ी जे दिन दिखाहा है ना, वो दिन का होही कि आप मन ला समझ नहीं आही कि कौन साड़ी है कौन दे और कौन साड़ी कौन दे, मतलब तो खुद अभी कंफ्यूज होत है ना। लेकिन जो यहाँ है तो साड़ी है याद है मोला कि कौन कौन का का ये है, कब कहाँ के है ना, और कौन कौन साड़ी है वहाँ के ला संगवारी हो ना। तो वहाँ मैं जहाँ तो आपको दिन वहाँ के, काबर कि मोला अभी शादी में भी जाना संगवारी हो ना, अगर है ना, तो मैं सोचत हूँ कि वहाँ के साड़ी ला मैं उधर की बताऊँ या फिर आपको भी दोनों ला एक साथ बता है ना संगवारी हो। तो चलो संगवारी हो, मैं सबसे पहले मैं अपन बुआ मन घर के बतात हूँ। अभी जो शादी में गे रहे हूँ बुआ मन घर, एक दिन भाई पूछत रहिसे कि कौन सा गांव का है, मतलब कि शादी वादी वगैरह है ना, सब लोग जो पूछे रहिसे कहाँ का है करके, तो मैं ओमा जवाब देवत हूँ पूरा वीडियो में। तो संगवारी हो, मैं अपन बुआ गांव गे रहे हूँ, पेंड्रीडीह, ग्राम पेंड्रीडीह, और वहाँ से हमन गे रहे हन बारात रसेड़ा। संगवारी हो, हमन बारात गे रहे रसेड़ा है ना, तो आप मन ला पता चल गिस होही, मैं अपन बुआ मन घर गे रहे हूँ शादी में है ना, तो यहाँ से मैं बारात गे रहे रसेड़ा है ना। तो चलो संगवारी हो, मैं यहाँ ज़्यादा टाइम नहीं लेवा है ना, तो मैं अपन बुआ मन घर के साड़ी ला पहिर देथंव। संगवारी हो, सबसे पहले जेमन मोर चैनल में फर्स्ट बार आए है, देखत हा, तेमन सब्सक्राइब करिहा संगवारी हो, है ना। तो चला संगवारी हो, हमन देरी नहीं करन, हमन देखबो साड़ी। हाँ, मैं फॉल वगैरह भी लगवा चुकी हूँ आके, है ना, सब कुछ करवा के, थोड़ा फिर से शादी में जाना है संगवारी हो, है ना। तो मैं सोचत हूँ कि ये साड़ी बहुत ही प्यारा लगत है मोला, है ना। तो मैं साड़ी ला पहिन के मैं फॉल बिकू वस्त्र सब कुछ करवा चुकी हूँ संगवारी हो आके ही। काहे कि मोर से नया साड़ी रहिथे ना, त मैं ना कैसे करथों पता है, पहिने पहिने के मन लगत रहिथे संगवारी हो, है ना। अक्सर यही होथे, मोर करा तो होथे भाई, अब बाकी झन ला नहीं जाने मैं, है ना। तो मोर करा यही होथे कि मोला पहिने पहिने से मन लगत रहिथे साड़ी मन ला, बस मौका ढूंढत रहिथे कि कब पहिने के। अब मैं शादी में जहाँ संगवारी हो कुछ दिन के बाद, है ना, तो फिर ओमा मैं हा, अउ कहाँ के जहाँ, ओमन ला मैं आप मन ला बताहूँ। अउ हाँ, मोर बुआ मन घर के कार्ड आए ना, है ना, ते मैं आप मन नहीं बता रहे हूँ ना, काबर कि कार्ड यहाँ नहीं मिले संगवारी हो। मोर घर में मिले रहिसे, हमन ला बुआ व्हाट्सअप कर रहिसे, बोले रहिसे, है ना, त मैं आप मन ला बता नहीं पा रहे हूँ, है ना। तो संगवारी हो, ये हरे मोर बुआ मन घर के। चलो संगवारी हो, बता दो, मोर बुआ मन घर के साड़ी ये दे। आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके बताओ, है ना। मैं पहने नहीं हूँ, तो मैं दिखा भी नहीं सकूँ, है ना। तो ऐसे ही कुछ संगवारी हो। अउ ए हरे एमा के ब्लाउज कुछ इस तरह से हरे। एमा के ब्लाउज है ना, अब ये पहिने में पता चलही संगवारी है ना, कैसे त हाल में एक बार नहीं पहिने हो अभी है ना, त पहिनहूँ त यहाँ पता चलही संगवारी है ना कि आप मन बताओ कैसे लगिस है ना। ये तो बता भी नहीं सका, मैं खुद नहीं बता सका है ना, पहिने तब पता चलही संगवारी। संगवारी। अउ हाँ, मरावी जी के ओखर बहिनी घर गे रहेन संगवारी हो, है ना, मैं फर्स्ट बार गे रहेंव। त कहाँ गे रहेंव संगवारी, मैं रौनाकापा गे रहेंव फर्स्ट बार, है ना, वो साइड पे सगाई रहिस हे संगवारी हो। आप मन देखे हो मोर ब्लॉग, जेमन देखा कंटिन्यू जेमन, कि मैं गिरधौना गे रहेंव सगाई में, है ना, त मैं उहाँ ले गे रहेंव मोर ननद मन घर, त मोर ननद ह दिए रहे, उन्होंने, है ना, साड़ी, चलो मैं आप मन ला दिखात हंव साड़ी, है ना, ये वाला सब साड़ी दिए हे। ये कलर के ना मोर ना कोठी नहीं है, तो मोला बहुत सुंदर लगत हे, है ना, ये ओमे ना फूल लगे, देखी तो ना खोलहूँ तब पता चलही, लेकिन काहे कि मैं खोलहूँ तब फिर मोला मोड़ना पड़ही, है ना, एकर सेती मैं खोलत नहीं हूँ अभी। अउ मैं एला नहीं सिलवाए हूँ, मैं सोचत हूँ बाद में सिलवाहूँ, है ना। ये संगवारी हो, ये बॉर्डर जो है ना, ये बॉर्डर, ये वाला बॉर्डर जो है ना, ये मोला बहुत ही सुंदर लगत हे बॉर्डर है ये। मोर से असना साड़ी भी नहीं रहिसे, असना बॉर्डर भी, मतलब कि वो वाला नहीं रहिसे, कई ठी कलर नहीं, जैसे मतलब साड़ी नहीं है, वही कलर मिले संगवारी हो, है ना। बुआ मन लेके तो वाला मिलिसे कलर। अउ ये नोनी है, ये वाला साड़ी दिए, बहुत ही सुंदर है, बहुत ही अच्छा लगत हे मोला साड़ी है, एला सिलवाहूँ मैं, हाँ। बहुत ही सुंदर है संगवारी हो, मोला तो अच्छा लगत हे। आप मन ला कैसे लगिस हे? ए मैंने कहा है ना, बैक कैमरा से अच्छा पता चली, आप मन ला बैक कैमरा से बाद में देखा, है ना। ये देखो, बहुत ही सुंदर है, बहुत ही अच्छा है साड़ी है, है ना। है ना। और संगवारी हो, मैं आप ला बतावत हूँ, ये वाला जो साड़ी है, एला आप मन देख चुके हा, है ना। एला मैं बगल में कहाँ संगवारी हो और देखा था कि कैसे तेला बताहा, है ना। बहुत ही सुंदर लगथे मोला साड़ी पहनकर संगवारी हो। और एक ब्लाउज ला कुछ इस तरह से सिलवाए हूँ, पूरा मुड़ गए हाथ से संगवारी हो, है ना। ये कुछ इस तरह से सिलवाए हूँ। साइड ला, है ना, एमा फुग्गा पाई हे, काबर कि ना, मैं रखे तो ऐसे मुड़ गई। और यह, कुछ इस टाइप के साड़ी है। एला मोर बुआ मन हो गे संगवारी हो, सगई पहिन के, जेमन देखे, तेमन तो जाने के हो, है ना। अब भांची के भी शादी में गे रहे ना, तेला पहिने रहे मैं। दोना साड़ी कहाँ गे रहे ना, तो एला ना पहिने रहे। हाँ। अब मैं अपन बुआ मन गे रहे हूँ, ब्लू वाला साड़ी बोले रखा संगवारी में। एला ना मोर दीदी दे रहिसे, है ना, एला मरावी जी दे रहिसे संगवारी हो, ये वाला ला, ये एला मोर दीदी दे रहिसे। ये साड़ी बहुत ही, मतलब, बहुत ही सुंदर लगथे साड़ी, एकदम ना सॉफ्ट है साड़ी, ज़्यादा वो नहीं है, ये सिंपल है संगवारी हो। मैं अभी ज़्यादा बस यही बस लगी, बस सिलवाए हो सकता से, फिर मैं सिलवाए है ना, सिंपल ही, सिंपल ही ज़्यादा तुमको तो मैं सिंपल ही है, सिंपल है संगवारी हो। है ना, एला मोर दीदी दिए संगवारी हो। त मैं एला बर्थडे में पहिने रहे हूँ, ये दे चिपक के तारा तारा सितारा ता संगवारी हो। एला नाइट के पहिनथो ना, त बहुत ही सुंदर दिखथे संगवारी हो। त मैं ये कर चिपकाए संगवारी हो, देख लो आप मन, है ना। बुआ मन घर की शादी में गे रहे, तेला पहिन के गे रहे हूँ। और कैसे है, तेला कमेंट करके बताओ आप मन, है ना। सिर्फ दो बार बस ही मैं पहिने हूँ एला। संगवारी हो, ये मोर वाला साड़ी। एक ठो ये येलो वाला साड़ी। ये वाला साड़ी संगवारी हो। बस एक भी मतलब कि पीला कलर के साड़ी नहीं दिसे, तब फिर मैं मरावी जी ला बोले कि मेरे पास पीला कलर का साड़ी नहीं है जी, सब लोग येलो येलो पहनेंगे हल्दी आनी में, तो बोले संगवारी हो, है ना। तो एला मरावी जी ले हे रे हल्दही वाला साड़ी। और काय संगवारी हो, घर में पूजा पाठ होगे, कहीं भी पूजा वूजा में जाथो, ओखर भी काम आ जाही, है ना। जल्दबाजी में ले संगवारी हो, तो मैं ले ले मोर। मोला ना कोई भी साड़ी दिखा दिस ना, तो मोला अच्छा नहीं लगत रहिस हे। तो पता नहीं कैसे ये मोला अच्छा लगिस ना, तो मैं ही ले ले, है ना। सबके अलग अलग चॉइस होथे, तो मोला ये अच्छा लगिस संगवारी, तो मैं ही ले हूँ, है ना। तो आप मन ला कैसे लगत हे, तो बताहा संगवारी हो। बुआ मन लगे रहे शादी में, तेला मैं हा पहने रहे हूँ संगवारी हो। और जे मन नहीं देखे है, ते मन जाके मोर ब्लॉग में देखा संगवारी हो, शादी वाला, है ना। अउ ए हरे, ए वाला मोर सगई, ए सगई वाला बाद में देखा, है ना। एक जो इम्पोर्टेंट साड़ी इतना दिखा लेते हैं। और ए हरे संगवारी हो, मरावी जी मोला गिफ्ट करे रहिस हे एनिवर्सरी बर, ये वाला साड़ी को, है ना। वो भी सिंपल सलवार संगवारी हो, ब्लाउज ला ये कुछ इस तरह से, बस जो देखे है ना फोटो में, सेम वही संगवारी, कुछ नहीं है। मतलब समझ ही नहीं आया, ये मूड ये है ना मेरा, सिंपल है, गोल गला के ही, और बाही बाही में कुछ नहीं संगवारी हो, बाही भी सिंपल है, ठीक है ना। तो मरावी जी के ड्रेस ला मतलब बहुत ही अच्छा लगिस हे साड़ी, तो मोला एक बार पहने ना तो मोला पसंद आ गई। और वही समय हमारा एनिवर्सरी पर मैं हा मोर देरानी बर भी शॉपिंग करे रहे हूँ, ओकरो बर भी साड़ी ले रहे हैं ना। लेकिन मरावी जी हा मोर लिए ये वाला साड़ी ला पसंद करिस संगवारी हो। आप मन ला कैसे लगत हे? एमे कुछ कुछ बने ना, हाथी वगैरह, हाथी और मोर या चिड़िया, है ना? बैलगाड़ी के पहिया रहिथे ऐसे, वो वाला चक्का, ऐसे कुछ दिखत हे। बहुत ही अच्छा लगिस हे। एला मरावी जी गिफ्ट करे संगवारी हो, है ना? फर्स्ट एनिवर्सरी वाले ला गिफ्ट करे हे। त मैं एकर अभी फोटो चिपका देथों, अपन अच्छे से देखने संगवारी हो। ऐसे ही मैं डब बनाए भी हूँ वीडियो, है ना, बुआ मन के शादी में करे हूँ, शॉर्ट वीडियो भी डाले हूँ। तो आप मन ला ये साड़ी कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके बताहा, है ना। सबसे अच्छा एमा के कौन साड़ी अच्छा लगिस तेला। तो संगवारी हो, है ना, बस यही खास खास ये साड़ी है ना। कभी अउ मोला मौका मिलही, जब मैं घर जाहूँ तब साड़ी दिखा, मतलब कि साड़ी संगवारी हो, है ना, जो बचे खोचे साड़ी हे तेला अउ दिखा, काबर कि साड़ी तो मोर से बहुत कन हे भाई, बहुत सारा है, लेकिन मैं बता नहीं सकूँ संगवारी हो, है ना। मैं बस इतने ही मोर साड़ी बतावत हूँ, काबर कि बहुत सारा साड़ी, साड़ी लेवा तो बहुत कन साड़ी संगवारी हो, है ना। मोर सगई के भी, सगई के लिए भी दिखा देता हूँ, चलो। ये लास्ट साड़ी दिखा देता हूँ। साड़ी बहुत कन हे, पर काय ना, पापा, मोर शादी से त पापा बहुत सारा साड़ी ले रिसे और मोर बुआ भी ले रिसे, है ना। एक दो ठो घर पहने बर, और कहीं आ जाए के लिए पहने। ये रे, ये ना मोर सगई के साड़ी संगवारी हो, ये रे सिंपल सगई के लिए भी डाल दहा, देख लिया, है ना। सिंपल, कुछ नहीं संगवारी हो, सिंपल। वो भी उड़ गया, कोई बात नहीं। संगवारी हो, ये हरे मोर सगई के साड़ी, कुछ इस तरह से है, है ना। बस संगवारी हो, ये ऐसी ही है, सिंपल जैसे देखा था, सिंपल में, सॉरी, जैसे देखा था ना, ये वैसी ही है, सभी तरफ ही वैसी ही है, है ना। आप मन देख लिहा, मैं साड़ी डाल दे हूँ बीच में। और कैसे लगत संगवारी हो मोर साड़ी सगई के, कमेंट करके बताहा। दो ठो लाए, एक ठो ये हरे और एक ठो ये वाला हरे। यहाँ वो शादी वगैरह में पाए हूँ साड़ी, तुमन ला जरूर बताऊँ, घर जहाँ तब बताहा संगवारी हो, छट्ठी वट्ठी के, है ना, जो भी कुछ है पाए तुमन ला सब ला एक साथ बताऊँ और दोनों ला कंपेयर बताऊँ, है ना संगवारी हो। तो कौन सी साड़ी आप मन ला अच्छा लगिस होही, तो सबसे पहले का करिए संगवारी हो, मोला कमेंट करिहा, कमेंट के इंतजार करूँ, है ना। मोला सबसे प्यारा तो यही एनिवर्सरी के ही गिफ्ट अच्छा लगिस हे। गिफ्ट में तो यही मोला अच्छा लगे ना, क्योंकि सही अच्छा संगवारी है ना, पहनने के लायक, कोई नापे के लायक नहीं है, सबको पहनो, है ना, और अच्छा लगता संगवारी है ना। तो संगवारी हो, सबसे पहली जेमन मोर वीडियो ल फर्स्ट बार देखिहा संगवारी हो, है ना, सबसे पहली आप मन सब्सक्राइब करिहा संगवारी हो, बेल घंटी ला बजा दे संगवारी हो, जेमन देखा रहते मन, है ना संगवारी हो। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो सबसे पहले लाइक करिहा, कोई सारी याद उड़ा लाइक करिहा, कमेंट करिहा, शेयर करिहा, सब्सक्राइब करिहा संगवारी हो। और हाँ संगवारी हो, अगर आज छत्तीसगढ़ संगवारी हो।